चलो नमस्कार प्रणाम, हम उत्तम शर्मा फिर से आ गए बने एगो नया वीडियो के संगे अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट के माध्यम से। और आज बताओ में बड़ी अच्छा लगता कि हमार दीदी आई बड़ी गावे अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो में, इनके स्टूडियो है तो रोआ लोगिन अपन प्यार आशीर्वाद दी लोगिन और भजन के जौन बा आनंद ली लोगिन। कैसे कोरोना महामारी में पूरा देश तराही माम करता, सब लोग भजन गावता, भगवान से प्रार्थना करता कि हे भगवान ये कोरोना महामारी से हमनी के मुक्त करी, हमनी के स्वस्थ रखी। तो एगो गीत के माध्यम से एगो औरत अपना परिवार के संगे बैठ के अपना पति से का कहत रही, ये गीत के भावना, गीत के मैं माने दर्शावल बाटे ये चीज़ के। आई बात कल जाओ श्यामा दीदी से, कैसा लागल बताई। नमस्कार प्रणाम, हम श्यामा शर्मा बानी कुचायकोट अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो से। हमरे स्टूडियो है यहाँ से रउरो लोगिन के अगर इच्छा होखे तो गा सकतनी लोगिन, आ सकतनी लोग, मिल सकतनी लोगिन। रउआ लोग के तो पता बा कि यूट्यूब से हमारे यूट्यूब चैनल के नाम बा सत्यम शर्मा दिशा। जब ना चैनल से रउआ लोग सर्च मारे तो पर भक्ति भजन ही मिली। आज हम देवघर के वो गाना गईले बानी, हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि रउआ लोगन के अच्छा लगी। उ दर्शावल गईल बा कि लॉकडाउन से सब लोग बड़ी ललायत बाटे कि देवघर में चलल जाई। हर साल लॉकडाउन लग जाता, लेकिन एगो पत्नी अपना पति से कहत तरी कि भले क्वारंटाइन में रहल जाई मगर अब की पार देवघर चल ही के बा। तो रउआ लोगन से यह विनती बा, प्रार्थना बा कि रउआ लोगिन अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो में आई, संपर्क करी, हमरो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। नमस्कार। और आप लोगों से एक और रिक्वेस्ट बाटे कि अंबिका म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो चैनल बाटे के सब्सक्राइब करी। आपके शहर कुचायकोट में स्थित बा, नया कलाकार आके गाई और हुआ जाए के भी मैं सीधा घर वाले बाबा की बाबे।